जय जोहार संगवारी हो, मैं नेहा साहू आप जम्मो झन के स्वागत करत हों छत्तीसगढ़ हमर गोठ के ये भाग म। अउ आज जेकर बारे में हमन गोठ करे बर जात हन, वो आय छत्तीसगढ़ अंचल म राष्ट्रीय चेतना के मशाल जलइया यति यतन लाल जी। यति यतन लाल जी के जनम बछर 1894 म राजस्थान के बीकानेर के एक ठन अस्पताल म होय रिहिस हे। अइसे कहे जाथे कि ओकर माता-पिता ह ओकर त्याग कर दे रिहिस हे। अउ संयोगवश उही बेरा में जैन धर्म के एक झन महान संत गणी विवेक वर्धन जी बीकानेर म रिहिन हे। उन ह वो शिशु ल गोद लेके अपन लइका असन पालन पोषण रायपुर म करिन। अउ गणी जी ह ये लइका के नाम यतन लाल रखिन। यति यतन लाल जी लइकईपन ले बड़ प्रतिभाशाली रिहिन। वो ह अपन ले पढ़ के भाषा, साहित्य अउ संस्कृति के बढ़िया ज्ञान प्राप्त कर ले रिहिन। जब उन ह 19 बछर के होइस, तब गणी विवेक वर्धन जी ह उन ला यति के दीक्षा दीन, अउ उही दिन ले सब झन ओला यति यतन लाल जी के नांव ले जाने ला लगिस। दीक्षा के बाद ले यतन लाल जी के दिनचर्या संयमित अउ नियमित हो गिस। बछर 1919 म यतन लाल जी राजनीति ले जुड़ गे, अउ ये उही बेरा रिहिस हे, जहां महात्मा गांधी जी के नेतृत्व म लाखों देशभक्त मन स्वतंत्रता के यज्ञ म आहुति दे बर आगू आ गिन। बछर 1921 म यतन लाल जी कांग्रेस के सदस्यता लीन। बछर 1922 म उन ला रायपुर जिला कांग्रेस कमेटी के सदस्य अउ बछर 1924-25 म अध्यक्ष चुन ले गिस। यति यतन लाल जी रचनात्मक कार्य के माध्यम ले अंचल म जन जागरण बर सरलग प्रयासरत रिहिन। दलित उत्थान अउ ओमन ला संगठित करे के उद्देश्य ले गांव-गांव म घूम के हीन भावना ला दूर करे के प्रयास करिन। साहित्य के प्रचार बर अउ स्वाध्याय के प्रवृत्ति ला बढ़ाए बर यति यतन लाल जी रायपुर म महावीर पुस्तकालय अउ महासमुंद म भगत पुस्तकालय के स्थापना करिन। देखते देखत ये पुस्तकालय ह स्वतंत्रता सेनानी, स्वयंसेवक अउ नेता मन के मिले के केंद्र बन गे रिहिस। अउ इहिंचे ओकर संपर्क पंडित रविशंकर शुक्ल, पंडित सुंदरलाल शर्मा, ठाकुर प्यारेलाल सिंह, महंत लक्ष्मी नारायण दास जैसे अउ स्वतंत्रता सेनानी मन से होइस। बछर 1922 म रायपुर जिला राजनीतिक परिषद के आयोजन म जिलाधीश अउ पुलिस कप्तान के बिना प्रवेश पत्र के जबरन प्रवेश के विरोध करत यतन लाल जी ला दूसर नेता मन संग गिरफ्तार कर ले गिस। राष्ट्रपिता महात्मा गांधी जी के आह्वान म उन ह अपन सैकड़ों सहयोगी मन संग शराब दुकान के आघू म धरना दीन। विदेशी वस्तु के बहिष्कार अउ स्वदेशी वस्तु के प्रचार प्रसार के बुता करत रिहिन। उन ह गांव-गांव म घूम-घूम के स्वदेशी वस्तु के प्रचार करत रिहिन। बछर 1930 म यतन लाल जी के सविनय अवज्ञा आंदोलन म सक्रिय भागीदारी रिहिस हे। महासमुंद के तंबोरा क्षेत्र में जंगल सत्याग्रह के सफल संचालन यति यतन लाल अउ शंकर राव गनौद वाले करे रिहिन, अउ एकरे सेती उन ला 25 अगस्त बछर 1930 के गिरफ्तार करके 1 बछर के श्रम कारावास के सजा सुनाए गे रिहिस। फेर गांधी इरविन समझौता के सेती उन ला 11 मार्च बछर 1931 के छोड़ दे गिस। रिहा होए के बाद यति यतन लाल जी बछर 1931 म कराची म आयोजित अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के बैठक म भाग ले बर छत्तीसगढ़ ले उन ला चुने गे रिहिस हे, काबर कि उन ह श्रेष्ठ वक्ता, लेखक अउ समाज सुधारक रिहिस हे। बछर 1934 म जब रायपुर म हैजा के महामारी फैले रिहिस, तब यतन लाल जी अपन प्राण के परवाह नइ करके रोगी मन के सेवा म लगे रिहिन। उन ह गांव-गांव में, गली-गली म घूम के रोगी मन ला दवाई बांटे। उन ह हरिजन उद्धार आंदोलन के प्रचार म घलोक सक्रिय रिहिन। महात्मा गांधी जी के निर्देश ले उन ह ग्राम उद्योग, दलित उद्धार, बेमेल विवाह, मृतक भोज, बलि प्रथा, नशाखोरी के विरोध अउ हिंदू मुस्लिम एकता के दिशा म अब्बड़ बुता करिन। बछर 1939 म त्रिपुरा म आयोजित भारतीय राष्ट्रीय कांग्रेस के ऐतिहासिक अधिवेशन, जेकर अध्यक्षता नेताजी सुभाष चंद्र बोस जी करे रिहिन, येमा भाग ले बर यति यतन लाल जी गे रिहिन हे। बछर 1940 म रायपुर जिला म बड़ अंकाल पड़े रिहिस। ओ बेरा में यतन लाल जी महासमुंद के 50 गांव के दौरा करके जिला कांग्रेस कमेटी ला अपन रिपोर्ट सौंपे रिहिस। बछर 1940 म महात्मा गांधी जी के आह्वान म यति यतन लाल जी अपन क्षेत्र म व्यक्तिगत रूप ले सत्याग्रह चलावत रिहिस अउ उनला गिरफ्तार कर ले गिस। उनला 4 महीना के सजा सुनाए गे रिहिस हे। बछर 1941 म ओकर पालक गुरु गणी विवेक वर्धन जी के तबीयत खराब हो गिस। तहाने यति यतन लाल जी स्वतंत्रता आंदोलन ले अपन आप ला दूर कर लिस अउ आखिरी बेरा तक उनहा जी जान से सेवा करिस। वो हा अक्सर कहाय कि मैं आज जो कुछ भी हों, अपन गुरु के वजह से हों। बछर 1942 म यति यतन लाल जी ला भारत छोड़ो आंदोलन म भाग लेके सेती गिरफ्तार कर ले गिस। जेल से छूटे के बाद उनहा बछर 1946 ले बछर 1949 तक रायपुर जिला कांग्रेस कमेटी के अध्यक्ष रिहिन हे। राष्ट्रीय स्वतंत्रता आंदोलन म उनहा बड़ महत्वपूर्ण भूमिका निभाइन अउ कतको बार जेल गिन हे। देश के आजादी के बाद यतन लाल जी के राजनीति म रुचि कम होगे अउ गणी जी के महासमुंद के आश्रम म रहिके लोगन के सेवा म लग गे। 1976 में उनहा ये आश्रम म बड़े अस्पताल के स्थापना करिन। यतन लाल जी ला कई घांव ले सांसद के सदस्यता के प्रस्ताव मिलिस, जेला उनहा विनम्रतापूर्वक अस्वीकार कर देवत रिहिन। देश के स्वतंत्रता सेनानी मन ला सरकार के डहार ले जो सम्मान निधि मिलिस, यति यतन लाल जी हा ओला घलोक स्वीकार नइ करिस। लंबा बीमारी के बाद 4 अगस्त बछर 1976 के यति यतन लाल जी के देहांत होगे। जब छत्तीसगढ़ राज्य के स्थापना होइस, तब छत्तीसगढ़ सरकार हा ओकर सुरता में अहिंसा अउ गौ रक्षा क्षेत्र में राज्य स्तरीय यति यतन लाल सम्मान स्थापित करे हे। संगवारी हो, ये रिहिस हे हमर छत्तीसगढ़ के महान हस्ती के हमर डहार ले एक छोटे से परिचय। हम बहुत बहुत आभारी हन डॉक्टर प्रदीप शर्मा जी के, जेकर लेख संकलन ले आज हम ये भाग आपके आगू लेके आए हन। संगवारी हो, जय जोहार। संगवारी हो, छत्तीसगढ़ी हमर गोठ के सुरता भाग 59 म आप जम्मो झन मन ले एक ठन सवाल पूछे गे रिहिस हे, जेकर हमर करा यूट्यूब के माध्यम ले अउ फेसबुक के माध्यम ले बिकट अकन जवाब आइस। आप जम्मो जवाब देवइया मन के नाव ला हमन लक्की ड्रा म शामिल करेन अउ लक्की ड्रा के माध्यम ले एक ठन नाव निकलिस अउ वो नाव हे श्री ढाल सिंह निषाद। अउ ढाल सिंह निषाद जी, आप ला बहुत बहुत बधाई। संगवारी हो, आज के हमर सवाल हे कि जैन धर्म के वो संत के नाव का रिहिस, जेन ह यति यतन लाल जी ला बीकानेर से लेके रायपुर म आइस अउ अपन लइका जइसे पालिस पोसिस। आप मन अपन जवाब ला कमेंट करके दे सकत हव। संगवारी हो, देखत रहो हमर गोठ, काबर कि ये फकत मनोरंजन भर नो हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हम अइसने भाग लेके अउ आबो। आज बर इतकेच, हमला देवो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।